प्यारा बारो बाजी गुलबानू जी तरफा तवा सबनी के बलिकार तवा बुधी रहा आयो दिलचस्प अखाणियों। अचो त अज जी अखाणी बुधूं ऐं लुत्फ अंदोज़ थियूं। यरूशलेम में दाखिल थियण मत्ती 21 बाब खास दूरबीन। छा तव्हां खे ख़बर आहे त नबी छा थींदो आहे? जंहिंखे ख़ुदा पंहिंजा मंसूबा ॿुधाईंदो आहे, जेका मुस्तक़बिल जी अॻकथी करे सघे थो। इहो बि चई सघे थो त नबी इहो हूंदो आहे जंहिंखे ख़ुदा खां ख़ास दूरबीन मिलियल हूंदी आहे। इहा दूरबीन जंहिंसां हू मुस्तक़बिल ॾिसी सघे थो ऐं जेका हू ॾिसी सघे थो इहो को ॿियो नथो ॾिसी सघे। ज़करिया बि मुस्तक़बिल ॾिठो हो ऐं उन इहा लिखी वरितो जेको ख़ुदा उनखे ॾेखारियो हो। बाइबल जी ही आयत पढ़ियो। ऐ यरूशलेम ख़ुशी विचां नारा हण, तुंहिंजो बादशाह तूं वटि अचे थो, सचार ऐं फातह हलीम ऐं गॾे ते सवार आहे। ख़ुदा जेको अॻ में ॿुधायो हो ईअं थियो। ज़करिया जेको अॻ में ई ॾिठो हो इहो हिकु हिकु लफ़्ज़ 500 सालनि बाद पूरो थियो। यसु यरूशलेम जे रस्ते ते वञी रहियो हो। हू हिकु नंढे ॻोठ में आयो। हुन पंज शागिर्दनि मां ॿिनि खे अॻिते मोकिलियो। साम्हूं वारे ॻोठ में वञो, उते तव्हांखे गॾह मिलंदो, हुनखे खोले ऐं मूं वटि वठी अचो। छा असां उनखे ईअं वठी अची सघूं था? जेकॾहिं को तव्हां सां पुछे त तव्हां गॾे खे छो वठी वञी रहिया आहियो त हुनखे ॿुधाइजो त मालिक खे हिन जी ज़रूरत आहे। जीअं तव्हां चओ असां ईअं कंदासीं। ॿ माण्हू नंढे ॻोठ में विया ऐं बिल्कुलु ईअं थियो जीअं यसु चयो हो। उन्हनि खे गॾह मिलियो ऐं उन्हनि हुनखे खोलियो। अरे तव्हां ॿई छा करे रहिया आहियो? हू गॾह मुंहिंजो आहे। मालिक खे उन जी ज़रूरत आहे ऐं असांखे मोकिलियो आहे त उनखे वठी वञूं। तव्हांजे मालिक खे? पोइ त ठीकु आहे, भले उनखे वठी वञो। शागिर्द गॾह खे वापसि यसु वटि वठी आया, पंहिंजा कपिड़ा उन ते विधा ऐं यसु उन गॾह ते सवार थी वियो। ॿियनि पंहिंजा कपिड़ा ज़मीन ते विछाए छॾिया ऐं खजी जी टारियूं लोॾाए लोॾाए उन जो इस्तक़बाल कयो। उन्हनि यसु जे अचण ते तमामु ख़ुशी कई। ए यरूशलेम ख़ुशी विचां नारा हण, तुंहिंजो बादशाह तो वटि अचे थो। होशना बादशाह जो भलीकार जेको ख़ुदा जी तरफ़ां अचे थो। होशना असांजी मदद कर, तूं ई असांजो बादशाह आहीं। इहे अहिड़ो बादशाह चाहींदा हुआ जेको उन्हनि खे मानी ॾे, जेको उन्हनि खे रोम जे ज़ुल्म खां बचाए। पर यसु उन्हनि कमनि लाइ न आयो हो। ना उम्मीद थी हिकु हफ़्ते बाद उन्हनि रड़ियूं कयूं। असांखे इन जी ज़रूरत नाहे, इनखे परे वठी वञो, इनखे सलीब ॾियो। उन्हनि माण्हुनि न ॼाणियो त यसु उन्हनि खां खाइण पीअण खां बि वधीक घणो कुझु ॾियणु चाहे थो। इहो बादशाह उन्हनि जी ज़िंदगियुनि ते हुकूमत करणु चाहींदो हो। मां तमामु ख़ुशि आहियां त इहो असांजी ज़िंदगी में पिणु ईअं ई करणु चाहे थो। ठीकु आहे बारो, हाणे बाजी गुलबानो खे इजाज़त ॾियो। ख़ुदा हाफ़िज़।